दर्द भरा भजन बा। शिव गुरु के शिष्या रहतड़ी, बुढ़ा गए रहतड़ी, अब उनकर अंतिम समय आ गइल बा जाए के, तो कैसे फूल के बयान सज गइल बा, तो कैसे कहतड़ी पूरा जरूर सुनम लो दीदी। हर हर महादेव। मैया भवानी की, हमारे सनातन धर्म की सभी देवी देवता के चरणों में प्रणाम बा, सभी गुरु भाई बहनों के चरणों में प्रणाम बा। हमारा नमस्कार करम बा। आप पूरा गीत जरूर सुना तो शिव गुरु की कृपा बना रही। आए दीदी लोग अगर अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब कर लें। कैसे बेचारी फूल के बयान देखा तनी आ कैसे का कहतनी, आई लो गीत से सुनो। अरे सज गईले फूल के